ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਨੇ ਸੋਨੀ ਮਾਰਕੀਟਿੰਗ ਸੀਜ਼ਨ 2024-25 ਲਈ ਝੋਨੇ ਦੀ ਐਮਐਸਪੀ ਵਿੱਚ 117 ਰੁਪਏ ਦਾ ਇਜ਼ਾਫਾ ਕਰਦਿਆਂ ਮੁੱਲ 2300 ਰੁਪਏ ਪ੍ਰਤੀ ਕੁਇੰਟਲ ਐਲਾਨ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਸੂਚਨਾ ਤੇ ਪ੍ਰਸਾਰਣ ਮੰਤਰੀ ਅਸ਼ਵਨੀ ਵੈਸ਼ਨਵ ਨੇ ਐਮਐਸਪੀ ਵਿੱਚ ਵਾਧੇ ਦਾ ਐਲਾਨ ਕਰਦਿਆਂ ਕਿਹਾ ਕਿ ਕੈਬਨਿਟ ਨੇ ਖੇਤੀ ਲਾਗਤਾਂ ਤੇ ਕੀਮਤਾਂ ਬਾਰੇ ਕਮਿਸ਼ਨ ਦੀਆਂ ਸਿਫਾਰਿਸ਼ਾਂ ਦੇ ਆਧਾਰ 'ਤੇ ਸੋਨੀ ਦੀਆਂ 14 ਫਸਲਾਂ ਲਈ ਘਟੋਕਟ ਸਮਰਥਨ ਮੁੱਲ ਨੂੰ ਪ੍ਰਵਾਨਗੀ ਦਿੱਤੀ ਹੈ। ਆਮ ਗ੍ਰੇਡ ਵਾਲੇ ਝੋਨੇ ਦੀ ਐਮਐਸਪੀ 100 स्तरान के वादे नल 300 रुपए प्रति क्वांटल होगी, जो दो के ए ग्रेड चौनेदी एमएसपी 300 बीर पै प्रति क्वांटल रहेगी। जो एमएसपी डिक्लेयर हुई है, वो है धान सबसे पहले। धान का नया एमएसपी पैड़ी, पैड़ी का नया एमएसपी खरीद के लिए 2,300 रुपीस डिक्लेयर किया गया है, which is 117 रुपीस इंक्रीमेंट ओवर दी प्रीवियस सेमेस्टर आप इसको 2300 को अगर आप कॉन्टेक्स्ट में देखना चाहोगे दैट इज अगर 2013-14 का जो प्राइस था दैट प्राइस वाज 1310 थाउजेंड थ्री यानी कहा 1310 था और कहा आज 2300 किस तरह से किसान भाइयों के लिए किसान परिवारों के लिए प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी सरकार का हमेशा एक स्पेशल फोकस रहता है ये इसको दर्शाता है इसी तरह से कॉटन जो कि बहुत ही इम्पोर्टेंट क्रॉप है इसका एमएसपी 7121 और एक दूसरी वैरायटी है उसने 7,521 थाउजेंड डिक्लेयर किया है जो कि 501 रुपए ज्यादा है 501 रुपीस ज्यादा है कंपेयर टू तो दी प्रीवियस एमएसपी अगेन टू केपी कॉन्टेक्स टू थाउजेंड थर्टीन फोर्टीन मेंवन जो मिलेट्स है आप सब जानते हैं कि मोदी जी ने मिलेट्स के प्रोडक्शन मिलेट्स की प्रोसेसिंग और दुनिया भर में मिलेट्स के जो पॉजिटिव बेनिफिट है उसको एक अलग ही तरीके से प्रोत्साहन दिया अलग ही तरीके से एनकरेज किया इस एनकरेजमेंट का एक बहुत अच्छा उदाहरण है आज का कैबिनेट का फैसला दिया जवार थ्री थाउजेंड थ्री हंड्रेड सेवेंटी वन रूपीज रागी फोर थाउजेंड टू हंड्रेड नाइन्टी बाजरा टू थाउजेंड सिक्स हंड्रेड ट्वेंटी फाइव और मक्का मेज टू थाउजेंड टू हंड्रेड ट्वेंटी फाइव ये सब, के सब अगर आप कंपेयर करो टू थाउजेंड थर्टीन फोर्टीन तो उस टाइम में फॉर एग्जाम्पल जवाहर वॉज ओनली फिफ्टीन हंड्रेड इट इज टूडे थ्री थाउजेंड थ्री हंड्रेड सेवेंटी वन रूपीज करीब करीब हरेक में अच्छा इंक्रीमेंट है बहुत बड़ा इंक्रीज है वैसे ही दलहन दालें दालों के प्रोत्साहन के लिए भी जैसा आप जानते हैं कि हमारी सरकार की प्राथमिकता है कि दाल में और ऑयल में एडिबल ऑयल में इन दोनों में आत्मनिर्भर बनने के लिए पूरे प्रयास करने हैं और उसके लिए कई तरह के नए नए इनिशिएटिव्स लिए गए उसमें एमएसपी एक बहुत इंपॉर्टेंट रोल प्ले करता है hmm. मूंग की एमएसपी डिसाइड हुई है एट सिक्स एट एट थाउजेंड सिक्स हंड्रेड टू टूर की एमएसपी है सेवन थाउजेंड फाइव हंड्रेड फिफ्टी ये पिछले एमएसपी से पांच सौ पचास रुपये ज्यादा उड़द की हुई है सेवन थाउजेंड फोर हंड्रेड रुपीज जो पिछले एमएसपी से चार सौ पचास रूपये ज्यादा है आप देखेंगे करीब करीब हरेक तो फसल में एमएसपी पहले के कंपैरिजन में सिग्निफिकेंटली ज्यादा है इसी तरह से ऑयल सीड्स में सबसे पहले सिसमम सीसम, यानी तेल नाइन थाउजेंड टू हंड्रेड सिक्सटी सेवन रूपीज ये पिछले एमएसपी से छह सौ बत्तीस रूपये ज्यादा है सिक्स थर्टी टू रूपीज ज्यादा है ग्राउंडर मूंगफली का तेल सिक्स सेवन एट थ्री छह हजार सात सौ तेरासी राम तिल एक छोटी कमोडिटी है लेकिन बहुत इंपॉर्टेंट कमोडिटी है बहुत सारे ट्राइबल एरियाज में इसका अच्छी ग्रोथ होती है नाइजर सीट कहते हैं इंग्लिश में हिंदी में राम तिल एट थाउजेंड सेवन वन सेवन एट सेवन वन सेवन भी नौ सौ सी नाइन हंड्रेड थ्री रूपीज इंक्रीज किया है सनफ्लावर सेवन थाउजेंड टू हंड्रेड एट्टी सोयाबीन फोर थाउजेंड एट हंड्रेड नाइन्टी टू रूपीज ਤੋਂ ਹਰੇਕ ਮੇ ਸਿਗਨੀਫੀਕੈਂਟ ਡਿਕਰੀਸ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ ਜਿਹੜਾ ਇਹਨਾਂ ਦੇ ਆਪਦੇ ਵਾਦੇ ਸੀ ਉਹਦੇ ਮੁਤਾਬਕ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਸੀ 2024 ਤੋਡੀ ਆਮਦਨ ਦੁੱਗਣੀ ਕਰ ਦਾਂਗੇ ਉਹਦੇ ਮੁਤਾਬਕ ਮੁਤਾਬਕ ਵੀ ਸਾਡਾ 2800 ਰੁਪਏ ਰੇਟ ਬਣਦਾ ਆਮਦਨ ਦੁੱਗਣੀ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਜੇ ਸੀ2+50 ਦਾ ਗਣੀਏ ਤਾਂ ਸਾਡਾ 3000 ਰੁਪਏ ਤੋਂ ਉੱਪਰ ਜਿਹੜਾ ਝੋਨੇ ਦਾ ਰੇਟ ਬਣਦਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੱਕੀ ਦਾ ਰੇਟ ਉਹ ਵੀ ਇੰਨਾ 6 ਸਾਡੇ 6% ਵਧਾਇਆ ਉਹ ਵੀ ਸਾਡਾ 27-2800 ਰੁਪਏ ਬਣਦਾ ਤੇ ਦੂਸਰੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਮੂੰਗੀ ਤੇ ਜਿਹੜੀਆਂ ਬਾਹਰੋਂ ਮੰਗਵਾਉਂਦੇ ਨੇ ਦਾਲਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਰੇਟ ਵੀ ਬੜੇ ਘੱਟ ਵਧਾਏ ਗਏ ਨੇ ਉਹ ਵੀ ਰੇਟ ਵਧਾਉਣੇ ਚਾਹੀਦੇ ਸੀ ਤਾਂ ਕਿ ਜਿਹੜਾ ਹਾਰਡਕੈਸ਼ ਦੇ ਕੇ ਅਸੀਂ ਬਾਹਰੋਂ ਸਮਾਨ ਮੰਗਵਾਉਨੇ ਆ ਉਹ ਨਾ ਮੰਗਵਾਇਆ ਜਾਵੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਸੀ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਬਾਸਮਤੀ ਅਸੀਂ ਪੈਦਾ ਕਰਦੇ ਆ ਇੱਥੇ ਜਿਹੜੀ ਸਾਡਾ ਪਾਣੀ ਵੀ ਬਚਾਉਂਦੀ ਆ ਉਹਦਾ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੋਈ ਐਮਐਸਪੀ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਨੇ ਤੈਅ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਅਸੀਂ ਇਹੀ ਬੇਨਤੀ ਕਰਾਂਗੇ ਵੀ ਫੌਰੀ ਤੌਰ ਤੇ ਜਿਹੜੀ ਉਹਦੀ ਵੀ ਐਮਐਸਪੀ ਜਿਹੜੀ ਆ ਬਾਸਪਤੀ ਦੀ ਵੀ ਤੈਅ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਰੇਟ ਤੇ ਵੀ ਹੋਰ ਗੌਰ ਕੀਤੀ ਜਾਵੇ